कर दे सरकार, मोला माफ कर दे, मोला माफ कर दे सरकार। माफी? माफी? वो भी पाकलू डोकरा से माफी? ये तो तोला पहली सोचना रहिसे, गलती करे से पहली सोचना रहिसे। पाकलू डोकरा माफी नहीं, सीधा मौत देथे, मौत। ले ना डोकरा, एके घांव माफ कर दे, दोबारा गलती नहीं करूं मैं। मरने के लिए तैयार हो जा। या। पाकलू डोकरा, मैं भी तोला मारूं, छोड़ंव नहीं तोला। अरे, अरे पांड़े, ये ससुरा कौन है? अउ तुम इसको काहे पकड़ के लाए हो? ठाकुर साहब, ये वही चिरकुट है, जे तोर बेटी ला अपन मया जाल में फंसाए के कहीं दूसरा गांव भगाए के लेगत रहिस है। ये धर के लाए हंव मैं हा। अरे पांड़े, तोर जबान संभाल के बात करा, ये तैं काय कहत हस? मैं हा बने कहत हूँ ठाकुर साहब, अगर मैं 10 मिनट लेट से पहुँचे रहतेंव, त ये टूरा ये गांव ले दूसरा गांव में फुर्र होए रहतिस। हाँ ठाकुर साहब, एकर बात सच्ची है। तोर काय मतलब है बे? ये टूरा अउ तोर बेटी के चलत हवे। अब ये चुं चुं के क्या मतलब होता है बे? हत रे डोकरा, ते काला जानबे रे डोकरा। मतलब एकर अउ तोर बेटी के सेटिंग चलत है, समझे? ये ते काय बकत हस पांडू? जानत नहीं हस ते मोला, तोर जबान खींच लूं मैं हा। हाँ, हाँ, पांडू हा एकदम सही कहत हे ठाकुर साहब। तोर कहे के मतलब का है कि मोर बेटी ऐसे करे? मोर बेटी ऐसे नहीं कर सके। हाँ ठाकुर साहब, मोला घला अतिक यकीन है। फेर ले ये टूरा हा चढ़ाए होही, तेकर सेती ला असन करत हे। यकीन नहीं है ते टूरा ला पूछ लेते हैं। कस बे, ते जानत नहीं हस का ते मोला? मोर नाम पाकलू डोकरा है, मौत के दूसरा नाम पाकलू डोकरा। अउ ते मोर साथ ऐसे करत हस? मोर बेटी ला ते आज ले भूल जा, वरना जिंदा नहीं रबे ते हा। पांडे सर, ये टूरा ला जहाँ ले तें धर के ला रहे ना, छोड़ दे घर ले के। आइंदा ये टूरा ऐसे करही ना, त मार डालबे साले ला। अउ ठाकुर साहब। चल बे चिया, तेरे को घर छोड़ देता हूँ। अबे, छोड़ बे मोर हाथ, साले नहीं तो तोर हाथ ला काट के गोड़ में धरा दूँ। अबे ओ पाका मुंडी के डोकरा, का समझे हस ते मोला? तोला डरत होही कोई गली के कुकुर, लेकिन मैं तोला नी डरंव। अउ काय कहत रहे? मौत के दूसरा नाम पाकलू डोकरा, हैं? अरे तैं पाकलू हो या झाकलू, मोर से काय मतलब? अबे साले, जतिक मैं तोर बेटी ला पसंद नी करूँ ना, ओकर ले ज्यादा तोर बेटी मोला पसंद करथे, समझे? तोर बेटी सिर्फ मोर बर बने हे, समझे? अगर मोर अलावा तैं कोई और से ओकर बिहाव कर देबे ना, तो मर जही ओहा। अउ तोला ये काय लगथे पाकलू डोकरा, ये तोर छोटे मोटे डायलॉग ला मैं डर दूँ का, हैं? अउ तैं मोला जानत हस कि नी जानस ते? मोर नाम घला ढूटी हे, ढूटी। अब्बिच गदर 2 फिल्म देख के आए हंव, इंचे पटक पटक के, उठा उठा के मारहूं, उठा उठा के मारहूं साले, तोर डोकरा सबो दांते झड़ही। अरे वो पाकलू डोकरा, तैं होबे कहीं दुई कौड़ी के डॉन, लेकिन मोर सामने पंगा मत लेना, वरना मार डालूंगा, चीर डालूंगा, काट डालूंगा साले। कहाँ है तोर बेटी? ओला अभी धर के मैं भगात हूँ साले, नहीं तो का कर लेबे तैं? ए ढूटी! चिल्ला मत, वरना ये तोर पूरा गोदाम खाली हो जाही। अबे साले आंडू, अबे साले पांडू, यहाँ का गदर फिल्म की शूटिंग चलत है, साले को धरो और पीटो। ये दादा, थोड़ा ज्यादा हो गिस का ते। बस, बस, छोड़ दे, वो मर जाही साले हा। रुको रे साले मन, मैं तुमला अभी मैं बतात हूँ, हैंडपंप अउ मुठेली कहाँ है? फेर मारो साले के ला। जे दहा पाहे ते दहा पीटे हे भाई। अरे तहू मन ह गदर 2 फिल्म देख के अपन अपन सेटिंग ल लेगे ल मत जाहू भाई रे। चड्डी बनियान चिरात ले ओकर बबा मन पीटथे बे। एक ठन राज के बात बताऊं, मैं ह ना वो पाकलू डोकरा ला कुटकुट्टा मारतेंव साले ला। फेर ले का करंव बे, उहाँ हैंडपंप नी रहय बे, अउ मुठेली घला नी रहय। गदर फिल्म में रहय तब हीरो ह पिटिस यार, मैं घला पिटे रहतेंव साले ला। हैंडपंप नी रहय, उहाँ काय ला उखाड़तेंव बे। साला पाकलू डोकरा कुला के लाल होत ले मारे हे बे। वीडियो बने लागे होही ना, ते अपन अपन सेटिंग के ढेटू समझ के सब्सक्राइब बटन ला दबा देहो बे। ले चलो ता फिर, अब मैं घर जात हूँ ता इंजेक्शन दवा डॉक्टर करा जाना है ना बे।